नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। नेपाल मण्डल समाचारया लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। सप्तरी खुसिबाः पीडिततय्त तत्काल छेँखा पत्तिकं 25 द्वँ तका ध्यबा राहत उपलब्ध याकेगु सरकारया निर्णय। राष्ट्रपतिया निंतिं 16 करोडया गाडी न्यायेगु प्रस्ताव मवःगु प्रधानमन्त्री देउवाया दावी। संसदय् विचाराधीन जुयाच्वंगु संविधान संशोधन विधेयकया पक्षय् दुगुलिं प्रस्तावया पक्षय् हे मतदान यायेगु संघीय समाजवादी फोरम नेपालया अध्यक्ष यादवया धापू। नागरिकतापाखें वःगु उजुरीया सुनुवाइ यानाः तत्काल समस्या समाधान यायेत मन्त्रालयसं टोल फ्री नम्बर व्यवस्था यानागु गृहमन्त्री शर्मापाखें जानकारी। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। सरकारं सप्तरी खुसिबाः पीडिततय्त तत्काल छेँखा पत्तिकं 25 द्वँ तका ध्यबा राहत उपलब्ध याकेगु निर्णय याःगु दु। सिंहदरबारय् सोमबाः च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं खुसिबाः पीडिततय्त टहरा निर्माण व जस्ता पाता न्यायेगु निंतिं राहत उपलब्ध याकेगु निर्णय याःगु खः। बैठकं पीडिततय्त बसोबासया व्यवस्था यायेत 15 गू लख तका ध्यबा सहुलियत ऋणया व्यवस्था यायेगु बारे प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवाया प्रतिबद्धतायात नं अनुमोदन याःगु अर्थमन्त्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीं जानकारी बियादिल। अथे हे बैठकं प्रतिनिधि सभा सदस्य निर्वाचन सम्बन्धी व्यवस्था यायेत दय्कूगु विधेयकयात व्यवस्थापिका संसदय् पेश यायेगु निर्णय नं याःगु वय्कलं जानकारी बियादिल। मन्त्रिपरिषद बैठकं प्रधानमन्त्रीया परराष्ट्र सल्लाहकारय् दिनेश भट्टराईयात नियुक्त यायेगु निर्णय तकं याःगु दु। यहाँका पीडितहरूलाई तत्काल राहत स्वरूप टहरा बनाउन 15,000 र जस्ता पाता किन्न 10,000, 25,000 दिने त्यहाँ घोषणा गर्नुभएको थियो। सभाको सदस्य निर्वाचन सम्बन्धी व्यवस्था गर्न बनेको विधेयकलाई व्यवस्थापिका संसदमा संसद समक्ष पेश गर्ने स्वीकृति पनि आजको मन्त्रिपरिषदले दिएको छ। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां राष्ट्रपतिया निंतिं 16 करोडया गाडी न्यायेगु प्रस्ताव वःगु मदु धकाः दाबी यानादिल। व्यवस्थापिका संसदया विनियोजन विधेयकया मन्त्रालयगत खर्च शीर्षकय् जूगु सहलहया झ्वलय् सांसदपिन्सं ल्ह्वंगु न्ह्यसःया लिसः बिसें प्रधानमन्त्री देउवां अथे जानकारी बियादीगु खः। देउवां वइगु माघ 7 गते तकया दुने संघीय व प्रादेशिक संसदया निर्वाचनयात वइगु आर्थिक वर्षया बजेटं उच्च प्राथमिकता बी धकाः धयादिल। वय्कलं भुखाय् लिपाया पुनर्निर्माणयात उच्च प्राथमिकता बियाः पुनर्निर्माण प्राधिकरणं ज्या यानाच्वंगु व 5 गू लाख सिबें अप्वः लाभग्राहीया विवरण मुंके धुंकूगु जानकारी बियादिल। 444 स्थानीय तहलाई अर्थ मन्त्रालयबाट सोझै अख्तियारी जाने व्यवस्था गरिएको छ। गाडीको आवश्यकता हुन्छ, देशको हाइएस्ट पोजिसन हो राष्ट्रपति भन्ने यो पद, त्यसकारण चाहिँ नि उनको लागि सुरक्षाको व्यवस्था गर्नुपर्छ र त्यो चाहिँ नि त्यस्तै किसिमको गाडी किन्नुपर्ने अवस्था आउन सक्दछ। स्थानीय शासन विधेयक 2073 सदनय् प्रस्तुत याःगु दु। सोमबाः च्वंगु संसद बैठकय् उपप्रधानमन्त्री एवं संघीय मामिला तथा स्थानीय विकास मन्त्री विजय कुमार गच्छेदारं विधेयक प्रस्तुत यानादीगु खः। विधेयक प्रस्तुत यासें उपप्रधानमन्त्री गच्छेदारं गाउँपालिका व नगरपालिकाया अधिकार क्षेत्रयात स्पष्ट यायेत विधेयक हयागु न्ह्यथनादिल। वय्कलं संघ व प्रदेशलिसे स्थानीय तहया स्वापूयात स्थापित यायेत विधेयक महत्वपूर्ण जुइगु जानकारी बियादिल। विधेयकय् सांसदत प्रेम सुवाल, अनुराधा थापा मगर, दिलीप प्रसाद काफ्लें विरोधया सूचना दर्ता यानादीगु दु। सम्बन्धित गाउँपालिका तथा नगरपालिकाको निर्वाचित जनप्रतिनिधिहरूको राय सल्लाह तथा प्रदेश सरकार र संघीय सरकारको निर्णयका आधारमा मात्र गाउँपालिका वा नगरपालिकाको संख्या घटाउन वा बढाउन पाउने व्यवस्था गरिएको छ। नेकपा माओवादी केन्द्रीय अध्यक्ष पुष्पकमल दाहालं थःपिनिगु नेतृत्वया सरकारं संसदय् प्रस्तुत याःगु संविधान संशोधन विधेयक प्रक्रियालय् यंकेगु धकाः धयादीगु दु। सिंहदरबारय् सोमबाः च्वंगु माओवादी केन्द्रया संसदीय बोर्डया बैठकय् वय्कलं राष्ट्रिय हितया निंतिं नं उगु विधेयक न्ह्यःने यंकेगु धकाः बः बियादिल। संविधान संशोधन विधेयकयात निर्णयार्थ पेश यानाः राजपा नेपाल लगायतया असन्तुष्ट दलयात नं निर्वाचनय् हयेगुया विकल्प मदुगुलिं थःपिन्सं जिम्मेवारपूर्ण भूमिका म्हितेमाःगु खँय् वय्कलं बः बियादिल धकाः माओवादी सांसद रामनारायण बिरारीं जानकारी बियादीगु खः। बैठकय् थीथी कानून दय्केगु विषयलय् नं अध्यक्ष दाहालं बैठकय् सहलह यानादीगु धकाः बिरारीं जानकारी बियादीगु खः। बैठकय् संसदया अन्तर्राष्ट्रिय श्रम सम्बन्ध समितिया रिक्त सभापतिया उम्मेदवारी व मेगु समितिया खाली जुयाच्वंगु सदस्यपिन्त पदपूर्तिया विषयलय् नं सहलह यानादीगु खः। राजपाको माग अनुसारका संविधान संशोधन र केही संख्या थप गर्ने बारेमा पनि सामान्य छलफल भयो। संविधान संशोधनमा सकभर सबै राजनीतिक दलहरूलाई संविधान संशोधनको पक्षमा ल्याउनको निम्ति पहल गर्ने कुरा भयो। उपप्रधान नाप संघीय मामिला तथा स्थानीय विकास मन्त्री विजय कुमार गच्छेदारं स्थानीय तह स्थानीय सरकार जूगुलिं उकियात अधिकार सम्पन्न दय्केत सरकारं छुं हे कथंया ज्या ल्यंकेगु जुइ मखु धयादीगु दु। विनियोजन विधेयक 2074 अन्तर्गत थःगु मन्त्रालयलिसे सम्बन्धित विषयलय् संसदय् वःगु न्ह्यसःया लिसः बिसें गच्छेदारं थथे धयादीगु खः। वय्कलं स्थानीय तहयात अधिकार सम्पन्न दय्केत सरकारं प्राथमिकता कथं ऐन नाप नियम तर्जुमा याःगु जानकारी बियादिल। उपप्रधानमन्त्री गच्छेदारं थःगु कानून थःम्हं हे दय्केत अःपुइमा धकाः स्थानीय तहया निंतिं नमुना नियमावली, बैठक सञ्चालन कार्यविधि, बजेट तथा योजना तर्जुमा सम्बन्धी निर्देशन सरकारं जारी याःगु उल्लेख यानादिल। स्थानीय सरकार सञ्चालनय् थप सहजता हयेत सरकारं कार्यकारी अधिकृतया व्यवस्था याःगु व जनशक्ति व्यवस्थापनया निंतिं आदेश जारी याये धुंकूगु वय्कःया धापू दु। वय्कलं निर्वाचित जनप्रतिनिधितय्त अभिमुखीकरण तालिम ज्याझ्वः ब्यूब्यूं वनेगु, अथे हे स्थानीय आवश्यकताया आधारय् स्थानीय स्रोतया परिचालन यायेत स्थानीय सरकार स्वायत्त जूगु जानकारी बियादिल। संघ र प्रदेश तहको निर्वाचन भई कानून निर्माण भए पश्चात स्थानीय तहहरू सोही कानून बमोजिम सञ्चालन हुने नै छन्। नेपाल मण्डल समाचारया छकः दिपा दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। संसदय् विचाराधीन जुयाच्वंगु संविधान संशोधन विधेयकया पक्षय् दुगुलिं प्रस्तावया पक्षय् हे मतदान यायेगु संघीय समाजवादी फोरम नेपालया अध्यक्ष यादवया धापू। नागरिकतापाखें वःगु उजुरिया सुनवाई यानाः तत्काल समस्या समाधान यायेत मन्त्रालयसं टोल फ्री नम्बर व्यवस्था यानागु गृहमन्त्री शर्मापाखें जानकारी। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। संघीय समाजवादी फोरम नेपालया अध्यक्ष उपेन्द्र यादवं थःपिनिगु पार्टी संसदय् विचाराधीन जुयाच्वंगु संविधान संशोधन विधेयकया पक्षय् दुगुलिं प्रस्तावया पक्षय् हे मतदान यायेगु स्पष्ट यानादीगु दु। सोमबार रिपोर्टर्स क्लब नेपालं ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् न्ववासें अध्यक्ष यादवं थःगु पार्टी संशोधन प्रस्तावया पक्षय् दुगु स्पष्ट यानादिल। वय्कलं आःया संशोधन विधेयकं देय्‌या दक्व समस्याया समाधान याये फइ मखुसां नं संविधान संशोधनया ट्र्याक धाःसा चाल धकाः धयादिल। यादवं तारन्ता संविधानया कारणं देशय् द्वन्द्व मजुइमा धकाः समस्या समाधान यायेमाः धयादिल। वय्कलं थःगु पार्टीं देय्‌या अनिर्णयया बन्दीपाखें मुक्त यायेगु निंतिं निर्वाचनय् ब्वति कयागु व उकिं देय्‌यात छुं हद तक निकास ब्यूगु स्पष्ट यानादिल। संशोधन गर्दाखेरि अब केका लागि संशोधन गर्ने भने समस्या समाधान गर्नका लागि, संघीयतासँग सम्बन्धित समस्याहरू, पहिचानसँग सम्बन्धित समस्याहरू, समान भाषिक अधिकारसँग सम्बन्धित समस्याहरू, समानुपातिक समावेशीकरण सम्बन्धित अवस्थाहरू लगायतका प्रतिनिधित्वका समस्याहरू, प्रदेश र केन्द्रका बीचमा शक्ति साधन स्रोतका बाँडफाँड सम्बन्धी समस्याहरू, शासकीय स्वरूप सम्बन्धी समस्याहरू नै छन्। को शासकीय स्वरूप हेर्दाखेरि न हाँसको चाल न बकुलाको चाल छ। सर्वसाधारणं आः थःगु गुनासो तप्यंक गृह मन्त्रालयस थ्यंके फइगु जूगु दु। गृह मन्त्रालयपाखें सोमबारनिसें नागरिकतय्गु गुनासो सुनुवाइ यायेत मन्त्रालयस ब्यागलं टोल फ्री नम्बरया व्यवस्था यायेवं तप्यंक सरकारयात गुनासो याये दइगु जूगु दु। नागरिकतपाखें वःगु उजुरी व गुनासोया सुनुवाइ यानाः तत्काल समस्या समाधान यायेत मन्त्रालयसं हे टोल फ्री नम्बर 1112 या व्यवस्था यानागु गृहमन्त्री जनार्दन शर्मां जानकारी बियादिल। स्थानीय प्रशासनं नागरिकतय्गु गुनासो सुनुवाइ याःगु मयाःगु जानकारी कायेगु व बदमासी जुल धाःसा तत्काल कारवाही यायेगु कथं मन्त्रालयसं हे टोल फ्री नम्बरया व्यवस्था यायेमाःगु नं मन्त्री शर्मां धयादिल। टोल फ्री नम्बर सेवाया उलेज्या झ्वलय् मन्त्री शर्मां जुम्लाया नागरिकतय्गु गुनासो सुनुवाइ यासें थथे सम्बोधन यायेत स्थानीय प्रमुख जिल्ला अधिकारीयात निर्देशन बियादीगु खः। टोल फ्री नम्बरं जुम्लाया नागरिकं स्थानीय प्रशासनं सरकारी गाडी दुरुपयोग याःगु, स्थानीय निकायलय् जुनियरयात सिनियर व सिनियरयात जुनियर दय्काः कर्मचारी व्यवस्थापन याःगु लगायतया गुनासो याःगु दु। हेलो। नमस्कार, गृह मन्त्रालय, बोल्नुहोस्। हजुर, हजुर, सुमन राई बोल्नु। हजुर, हजुर। एउटा सरकारी गाडी जुम्लामा व्यापक दुरुपयोग छन्, विधान छन्। सरकारी गाडीहरूको दुरुपयोग। मुना मेमोरियल ट्रस्टं 1,85,000 बराबरया सामग्री वीर अस्पतालयात लःल्हाःगु दु। ट्रस्टं वीर अस्पतालय् हे ज्याझ्वः यासें बिरामी छ्यलीगु 370 गू गाउन अस्पतालयात लःल्हाःगु खः। पुलांम्ह स्वास्थ्य मन्त्री गगन थापां उगु कथंया सामग्री लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् थापां वीर अस्पतालय् बिरामी उपचार काये मफयाः लिहां वनीगु अवस्थाया अन्त्य यायेत इनाप यानादिल। ज्याझ्वलय् चिकित्सा विज्ञान राष्ट्रिय प्रतिष्ठानया अध्यक्ष डाक्टर गणेश गुरुङं वीर अस्पताल वइपिं यक्व हे बिरामीयात सेवाया विषयलय् स्पष्ट जानकारी मदयाः समस्या दु धकाः जानकारी बियादिल। खुसिबाः व चलखं पीडिततय्त उद्धार, राहत व क्षतिपूर्तिया व्यवस्था यायेगु ज्यायात प्रभावकारी रूपं न्ह्याकेत संसदीय समितिं सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् सोमबाः च्वंगु संसदीय विकास समितिं खुसिबाः व चलखं पीडिततय्गु राहत, उद्धार व क्षतिपूर्ति बीगु ज्या लिपा मलाकेत गृह मन्त्रालय, अर्थ मन्त्रालय, सिँचाइ मन्त्रालय व राष्ट्रिय योजना आयोगयात निर्देशन ब्यूगु खः। समितिं खुसिबाः व चलखं पीडिततय्गु तथ्याङ्क संकलन यानाः राहत उपलब्ध याकेत इमिगु बसोबासया उचित व्यवस्था यायेत नं सरकारयात निर्देशन ब्यूगु समिति सभापति रविन्द्र अधिकारीं जानकारी बियादिल। बैठकय् राष्ट्रिय योजना आयोगया उपाध्यक्ष डाक्टर मीन बहादुर श्रेष्ठं विपद व्यवस्थापनया निंतिं माःगु कथंया योजना दय्कागु धासें जनशक्ति परिचालनय् छुं समस्या खने दुगु जूसां नं उकिया निंतिं योजना व ज्याझ्वः धाःसा अभाव मजूगु न्ह्यथनादिल। समिति सदस्यतय्सं खुसिबाः व चलखं प्रभाविततय्त राहत, उद्धार व क्षतिपूर्तिया व्यवस्था यायेगु ज्यायात प्रभावकारी कथं न्ह्याके मफुगुलिं सरकारया ध्यानाकर्षण याःगु दु। स्थानीय तहया न्हूपिं निर्वाचित जनप्रतिनिधिपिन्त स्थानीय तह सञ्चालनया निंतिं माःगु ऐन नियम व निर्णय यायेगु अधिकार स्थानीय तहयात हे बीमाः धाःगु दु। सिंहदरबारय् सोमबाः च्वंगु संसदीय सुशासन तथा अनुगमन समितिं बैठकय् इमिसं अथे धयादीगु खः। स्थानीय शासन सञ्चालन सम्बन्धय् माःगु ऐन नियम मवयाः ज्या, कर्तव्य, अधिकार लगायतय् अन्योलय् जुयाच्वन धकाः इमिसं धयादीगु दु। बैठकय् यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं स्थानीय तह सञ्चालनया निंतिं माःगु ऐन तर्जुमा यायेमाः धकाः धयादिल। अथे हे येँ महानगरपालिकाया उपमेयर हरिप्रभा खड्कीं सिंहदरबारय् केन्द्रीकृत जूगु अधिकार स्थानीय तहलय् वःगु महसुस याकेगु निंतिं थःपिं ज्या यायेत तयार जूसां नं माःगु कथंया ऐन कानून मदुगुलिं ज्या मछिनाच्वन धयादिल। तर यो अहिलेको अवस्थामा यो सङ्क्रमण काललाई यसरी लम्ब्याइराख्नु हुँदैन। र अहिलेको जमानामा नेपाल सरकारको तर्फबाट आदेश भनेर यो मुलुककै 744 वटा तहलाई आदेश दिनु अहिलेको वर्तमान प्रजातान्त्रिक जमानामा सुहाउँदैन। बौडेको छोरालाई आदेश दिन सक्दैन भने जनताद्वारा निर्वाचित जनप्रतिनिधिहरूलाई आदेश दिने, यो चाहिँ हुनै नसक्ने। अब चाहिँ सिंहदरबार स्थानीयमा आइसक्यो भन्ने, तर अहिले पनि बाँधेर राख्दाखेरि हामी आफैलाई लज्जास्पद भएको छ। त्यसकारण चाहिँ सबभन्दा पहिलो कुरा चाहिँ कानुन फुकाइदिनु पर्यो, त्यसपछि हामी विकास गर्न कुनै हालतमा पनि रोक्नेवाला छैन। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। सप्तरी खुसिबाः पीडिततय्त तत्काल छेँखा पत्तिकं 25 द्वः तका ध्यबा राहत उपलब्ध याकेगु सरकारया निर्णय। राष्ट्रपतिया निंतिं 16 करोडया गाडी न्यायेगु प्रस्ताव मवःगु प्रधानमन्त्री देउवाया दावी। संसदय् विचाराधीन जुयाच्वंगु संविधान संशोधन विधेयकया पक्षय् दुगुलिं प्रस्तावया पक्षय् हे मतदान यायेगु संघीय समाजवादी फोरम नेपालया अध्यक्ष यादवया धापू। नागरिकतापाखें वःगु उजुरीया सुनुवाइ यानाः तत्काल समस्या समाधान यायेत मन्त्रालयसं टोल फ्री नम्बर व्यवस्था यानागु गृहमन्त्री शर्मापाखें जानकारी। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।